भोजपुरी वुड चैनल के ऑडियो वीडियो सुने खातिर लाल रंग के बटन दबा के चैनल के सब्सक्राइब करी और नया गाना सबसे पहले पावे खातिर घंटी के निशान के दबाव। घर परिवार पूरा भरल बाट रे, तब से कि तोरा सब करल बाट रे। घर परिवार पूरा भरल बाट रे, तब से कि तोरा सभे करल बाट रे। पूजा पाठ व्रत बहुत कइले, छठिया दे देना माई पतोहिया के ते पुरनिया भइले। छठिया दे देना माई पतोहिया के ते पुरनिया भइले। जय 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 छठ मैया। चैन से बैठ के लेते सेवा सतका, ठीक नहीं तबियत अभी बढ़त बीमार। चैन से बैठ के लेते सेवा सतका, ठीक नहीं तबियत अभी बढ़त बीमार। काहे खातिए के जिद धइले, छठिया दे देना माई पतोहिया के पुरनिया भइले। छठिया दे देना माई पतोहिया के ते पुरनिया भइले। जय छठी मैया, जय छठी मैया। तोरे में बजान बसल छोड़ी के न जाई है, कुंदन खेसारी लागे ढेर दिन ले जाई है। तोरे में बजान बसल छोड़ के न जाई है, सोनू खेसारी लाग ढेर दिन ले रही है। ठीक ना पड़ी जे कनियो गइले, छठिया दे देना माई पतोहिया के पुरनिया भइले। छठिया दे देना माई पतोहिया के ते पुरनिया भइले। घर परिवार पूरा भरल बाट रे, तब से कि तोरा सभे करल बाट रे। पूजा पाठ व्रत बहुत कइले, छठिया दे देना माई पतोहिया